भरल बाट रे तप से कि तोरा सब करल बाट रे। घर परिवार पूरा भरल बाट रे तप से कि तोरा सभे करल बाट रे। पूजा पाठ व्रत बहुत कइले छठिया दे देना माई पतोहिया। अनन्या डीजे, अनन्या डीजे, अनन्या डीजे। छठिया दे देना माई पतोहिया के पुरनिया भइले। जय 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 छठी मैया। जय छठी मैया। चैन से बैठ के लेते सेवा सतका ठीक नहीं तबियत अभी बढ़त बीमार। चैन से बैठ के लेते सेवा सतका ठीक नहीं तबियत अभी बढ़त। दिनेश गौर, दिनेश गौर, दिनेश गौर। काहे खातिए के जीत धइले छठिया दे देना माई पतोहिया के पुरनिया भइले। छठिया दे देना माई पतोहिया के पुरनिया भइले। जय छठी मैया। जय छठी मैया। तोरे में बजान बसल छोड़ी के न जाई है कुंदन खेसारी लागे ढेर दिन ले जाई है। तोरे में बजान बसल छोड़ी के न जाई है सोनू खेसारी लागे ढेर। अनन्या डीजे, अनन्या डीजे, अनन्या डीजे। ठीक ना पड़ी जे कनियो कइले छठिया दे देना माई पतोहिया के पुरनिया भइले। छठिया दे देना माई पतोहिया के पुरनिया भइले। घर परिवार पूरा भरल बाट रे तप से कि तोरा सभे करल बाट रे। पूजा पाठ व्रत बहुत कइले छठिया दे देना माई पतोहिया। सोनवारा बाजार, जानकी सराय, आजमगढ़। मोबाइल नंबर 76 19 90 65 19।